सबसे पहले परसाडीह ग्राम के धरती ला प्रणाम, मंचासीन सबो अधिकारी, वैज्ञानिक मैडम सर मन ला प्रणाम, और परसाडीह गांव के आसपास के गांव के आए किसान माता बहिनी सबो झन ला प्रणाम। खेती के बारे में सब झन अच्छा अच्छा जानकारी दीन, तो मैं एक बार नारा जयकारा लगाना चाहत हूँ। सब झन जोर से जयकारा लगाहा। भारत माता की, धरती माता की, गंगा मैया की, गौ माता की और अपने अपने माता पिता की। केवल पांचों माता के हमन संरक्षण करबो, सेवा करबो, तो हमर जीवन ह धन्य हो जाही और प्रकृति से लेके धरती, आकाश और हमर जीवन सब सार्थक हो जाही। जतकी भी बताइन, ये पांचों माता के कृपा रही तो किसान के उद्धार होथे। और ये पांचों झन ला हमन बचाए के कोई कोशिश नहीं करत हन। ये सब झन ला हमन गाली देत हन, भगात हन, अपन घर से बाहर करत हन। एकरे सेती हमर किसान भाई मन के दुर्गति हो जात हे। और जो समस्या आथे, यही कारण हे कि हमन अपन माता के सेवा करे बर नहीं चाहत हन। हमन दूसर अपने आप ला हमन मस्ती में रखना चाहत हन, तो माता के सेवा करे के बाद भी अपन में मस्ती आथे, ओमन के आशीर्वाद रथे, तो अपन शरीर ह स्वस्थ रही, तो आप मस्ती कर सकत ह। नहीं तो कतको बड़े आदमी रही या छोटे आदमी, स्वस्थ आदमी नहीं रही, तो कोई मस्ती नहीं कर सके, कतको पैसा रखे रहे ओहर। तेकर बर सब धरती माता, गौ माता, अपन माता ला सुरक्षित रखा। जैविक खेती मतलब धरती माता सुरक्षा रखना और गौ आधारित खेती करा सब झन। और सबसे अच्छा एक, आप मन जहाँ भी जावा, कहा, हम अच्छा खाबो, अच्छा खिलाबो। मैं एक बार बोलिहा, अच्छा खाबो, तो आप मन बोलिहा, अच्छा खिलाबो। सब झन अच्छा खाबो, अच्छा खाबो। धन्यवाद सर।